छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी मन बेमेतरा जिला के ग्राम बहिंगा नवागांव म छत्तीसगढ़ महतारी के 7 फीट ऊंचा मूर्ति स्थापित करिस अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल मुख्य अतिथि के रूप म शामिल होइस। उहें, छत्तीसगढ़ के सांस्कृतिक गड़वा बाजा अउ सुआ नृत्य के संग भव्य झांकी निकाले गइस। नवागांव अउ बहिंगा के भ्रमण कराए गइस, जेला देखे बर हजारों लोगन के भीड़ लगिस। आप मन ल बता दन के छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापना के अवसर म गांव म मड़ई मातर के भी आयोजन रखे गए रहिस, जिहां आसपास ले आए ग्रामीण मड़ई मातर म राउत नाचा के लुत्फ उठाइस। उहें, छत्तीसगढ़ के राजकीय गीत अरपा पैरी के धार म छत्तीसगढ़ महतारी के आरती उतारे गइस। छोटे-छोटे लइका मन छत्तीसगढ़ के कई सांस्कृतिक नृत्य के प्रस्तुति दिहिन। छत्तीसगढ़ महतारी मूर्ति के स्थापना के आयोजन हे। अउ संगे संग हमर छत्तीसगढ़िया मन उत्सव धर्मी होथे, तिहार प्रेमी होथे। अउ जब धान पान सकला जथे, त हमन मड़ई मेला घलो मानथन। तो मड़ई मेला के भी आयोजन इहाँ हे, अउ ये आयोजन में महूँ शामिल होए खातिर आए। ना मैं मंत्री हूँ, ना विधायक हूँ, ना सांसद हूँ। आश्वासन दे के कोई काम नहीं है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक जाबाज सेनानी हमर बीच नहीं है, एकर बहुत दुख है। अउ वो समय में जब ये दुर्घटना होइस, दुर्भाग्य से मैं जेल में रहेंव, जरूर आतेंव ओकर अंतिम संस्कार के कार्यक्रम में, लेकिन मैं जेल में निरुद्ध रहेंव पिछले 6 महीने।